जनता त जनता हो, भगवान के विकास भी नइखे भइल। भगवान से भी, श्री राम से भी उनका प्रेम नइखे। जैसे कि घोटालेबाजी, भ्रष्टाचार के वो चरम पे पहुंच चुकल बारन कि भगवान के भी अगर चौतरा बनवावे के बा तो ओहू में उनका दलाली चाहिए। रामपुर नटौली पंचायत में लगभग 4.5 करोड़ के बजट पास भइल बाटे पूरा 5 साल कार्यकाल में। नमस्कार, हम बानी अमरजीत कुमार गिरी। रेवा देखतानी भोजपुरिया झकोरा। भोजपुरिया झकोरा के टीम आज फिर से पहुंचल बा। हम बानी सारण जिला के ईश्वापुर प्रखंड के रामपुर नटौली पंचायत के वार्ड नंबर 5 में। और है ब्रह्म बाबा के स्थान बा। अंकित जी दिखाई, आदमी तो आदमी हो, देवतो मुन ए पंचायत में विकास के इंतजार में बाड़े कि आखिर हमनी के विकास कब होई। ये ब्रह्म बाबा के स्थान बा। ये ब्रह्म बाबा आज तक इंतजार में बानी। 50-100 साल पुराना पीपल के पेड़ बा। ये जी ब्रह्म बाबा बानी। आई ब्रह्म बाबा इंतजार में बानी कि काश हमरो स्थान के पक्का हो जाई, चबूतरा बन जाई, तो छाँव में आके जी के गरीब, जी के आसपास के जनता बैठी आए पीपल के छाँव में अपना दुख सुख के बातचीत करी। लेकिन रामपुर नटौली पंचायत के जनता के दुर्भाग्य बा कि जी के स्थानीय जनप्रतिनिधि के द्वारा जनता त जनता हो, भगवान के विकास भी नइखे भइल। मतलब देख सकतानी कि खौफनाक स्थिति से रामपुर नटौली पंचायत गुजर रहल बा। विकास कहिया होई एकर कौनो पता ठेकान नइखे। हालांकि 5 साल के कार्यकाल मुखिया जी के ख़त्म हो चुकल बा, फिर भी हमनी के हकीकत दिखावे के प्रयास करतनी सन कि मुखिया जी कौन कौन खेला खेलले बानी ये पंचायत में, वो दिखावे के प्रयास करतनी सन। बगल में हमार भैया बैठल बानी, ये पंचायत के निवासी बानी। विथ एविडेंस, माने कि सबूत के साथ यहाँ के बताए कि ये पंचायत में कितना और कौना योजना में कितना रुपया के निकासी हो चुकल बा। मतलब कि टोटली भ्रष्टाचार, टोटली करप्शन विथ एविडेंस आज दिखावे वाला बानी। हमरा दाहिने साइड में बैठल बानी भैया। यहाँ से नाम पूछब, नाम का पड़ी रहो? हमारा नाम पड़ी विकास सिंह सेंगर। विकास सिंह सेंगर हमरा साथ में बानी। अच्छा, हमरा के रुआ बताओ तो रही कि विथ एविडेंस हम बताएब कि कहाँ कितना लाख रुपया के निकासी भइल बा। सबसे पहले चबूतरा के बारे में हमने के बतियावल जाई कि चबूतरा मतलब कि भगवान के स्थान इंतजार में बा विकास के का है। ये पंचायत के मुखिया, वर्तमान मुखिया जो अब कार्यभार ख़त्म हो चुकल बा, वो ये सदी के सबसे भ्रष्ट मुखिया में अगर गिनल जाओ तो भी वो बहुत अच्छा ही कहीं हन। भ्रष्ट मुखिया में सबसे अच्छा कहीं हन। ऐसे कि उनका भगवान से भी, श्री राम से भी उनका प्रेम नहीं खे। जैसे कि घोटालेबाजी, भ्रष्टाचार के वो चरम पे पहुंच चुकल बारन कि भगवान के भी अगर चौतरा बनवावे के बा तो ओहू में उनका दलाली चाहिए। माने भगवान के चौतरा में दलाली चाहिए। बिल्कुल, सरकार के तरफ से जितना भी योजना आला में हर योजना में दलाली चाहिए। ऐसा अभी योजना बा है जौन चौतरा पर हमनी बैठल बानी सा कि पिछले 2.5 साल से इंतजार करता बने के रीज़न नहीं खे कि यहाँ पे दलाली नहीं खे हो पावत, जोना के चलते कहल जाता कि अब ये चौतरा ना बनी। काहे ना बनी? तेजा दलाली नहीं खे भइल। माने आसपास के जनता रोक लगावता है। हाँ, सच्चाई काम सही होके के चाहिए। एजा काम गलत होत रहे, ईंटा 2 नंबर के डालल जात रहे, सीमेंट बालू के मात्रा कम रहे, एकरा के सीधे छिछली बनावल जात रहे, मगर एक पर रोक लगावल गई। ओकरा बाद से मुखिया यहाँ के जौन रहनी धनंजय पांडे, वो सबसे भ्रष्टाचार से लिप्त मुखिया में से एक बानी पिछले 20 साल के पंचायत। जिला में उनका यहाँ का नंबर कितना पर रही? जिला में अगर कहल जाओ तो पहिलका नंबर भी आ सकता है इनकर। पहिलका नंबर आ सकता एकदम बिल्कुल भ्रष्टाचार में। चलिए आगे हमरा के एविडेंस के साथ बताई कौना योजना में कितना लाख के निकासी हो चुकल बा। ये योजना मैंने ये पंचायत रामपुर नटौली पंचायत में लगभग 4.5 करोड़ के बजट पास भइल बाटे पूरा 5 साल कार्यकाल में, जिसमें से लगभग 1 करोड़ रुपया के बजट सिर्फ कुआं पर पास भइल बा। पर पूरे पंचायत में जाके घूम के देख ली, कोई भी ऐसा कुआं नहीं खे जहाँ पे एकर काम भइल होके। सिर्फ कागज़ में काम भइल बा। यहाँ के भ्रष्ट कर्मचारी, भ्रष्ट पदाधिकारी और भ्रष्ट जनप्रतिनिधि ये सब मिलजुल के सबके मिली भगत से ये योजना के गोलमोल कल गई, लूटल गई बा। साफ शब्द में लूटल का हाला डकैती कल गई बा।
अभी हमारा लगे कुछ एविडेंस बाटे जो हमरा के देखावत तनी। पूरे पंचायत में डस्टबिन के निर्माण के नाम पर 5 लाख रुपया के निकासी कइल गेल बा। हाँ 5 लाख, हाँ। जबकि कहीं डस्टबिन पूरे पंचायत में नहीं खे। कुछ ऐसा और एविडेंस बा जो हमरा के देखावत तनी। कुआँ के जीर्णोद्धार के सभी वार्ड में 14,98,000 के ई कइल गेल बा। जौन कि अभी बगल में कुआँ बा, ऊपर पीपल के पेड़ जामल बा, धंस रहल बा, मगर ओका देखे वाला कोई नहीं खे। ऊपर पैसा उकारी हो रहल बा। कॉम्प्लेक्स मैनेजमेंट एकर भी पर देखिए पर 15 लाख के निकासी भइल बा। खाद्य के कहाँ पूरे पंचायत में कहीं खाद्य के संरक्षण के काम में भइल बाटे, जहाँ के गोबर लोग जनता फेंक सके वजह से खाद बनावल टोटली लूट टोटल लूट भइल बा जा। और बताओ तनी कुआँ के फिर निर्माण के नाम पर दूसरा बार 6 लाख रुपया के निकासी भइल बा मरम्मती के नाम पर। जबकि ऐसा कहीं पूरे पंचायत में कुआँ नहीं है जहाँ पे ऐसा भइल बाटे, निर्माण भइल बाटे। ओकरा बाद से रुआ के बताओ तनी ट्राइबल वेलफेयर जौन कि हिंदी में कहल जाला आदिवासी संरक्षक, जौन कि हमनी के पंचायत में कोई बाहरी बंजारा आवेलन सा, कुछ दिन गरीब रहेलन सा, फिर चल जालन सा। ओकनी के देख रेख करे खातिर ओकनी के नाम पर भी मुखिया जी ने खन छोड़ले गरीब आदमी के भी नाम 12 लाख के निकासी भइल बा। ये लगभग निकासी 15वीं वित्त आयोग के ही हटे। बाप रे बाप। कुल मिला जुला के देखल जाता है एकदम समझी कि अपहरण करे के प्रयास कइल गेल, विकास के अपहरण डकैती माने ऐसा कइल गेल बा जनता के साथे जे जनता घुट रहल बा। अपना आप के लागत है कि मरण महसूस करता नहीं, ऐसा जनप्रतिनिधि काहे चुन पैनी। लेकिन आखिर एक गलती के कर बा, केकरा के गलती दिया, जनप्रतिनिधि के गलती दिहल जाओ कि जनता के गलती दिहल जाओ? गलती तो जनप्रतिनिधि के हम कहें। जनता से रुआ विश्वास दिलैनी कि यही काम हम करें। जब जनता चुन कर दिलक, रोड़ा के पद पर बैठा दिलक, तो रोड़ा अधिकारी से मिल के अब पूरा लूट खसोट मचैले बानी पंचायत में। लेकिन जब जनता पायल ले ली, पैसा ले ली, मुर्गा दारू खा ली आ फिर वोट दे दी, फिर तो जनता में तो गतली बा कि पायल लेके काहे वोट देता नहीं, मुर्गा दारू खा के काहे वोट देता नहीं, हम पैसा लेके काहे वोट देता नहीं। समस्या ई बा कि जनता कुछ लेवेला, पूरे जनता ना लेवेला। जौन भी जनता लेला अरे कुछ परसेंट हुई, 10% हुई, 20% हुई, 10% लेलक, मगर 10% के लेला के वजह से 90% के भी बदनामी होता टे। आ जौना के भुगतना 90% जनता भुगता था, जौन की कुछ नहीं के लिए निर्दोष बा वो एक तरह से। अच्छा एगो बात बताई, का नाम बतानी अपन? विकास सिंह सेंगर। विकास जी को हमरा के बात बताई कि रउआ यंग बानी, ठीक बाटे, रउरा पंचायत के जितना भी यंग लोग बा, कहल जाला कि जिस ओर जवानी चलती है उस ओर जमाना चलता है। तो यंग आदमी अब का सोचता है पंचायत के बारे में, का परिवर्तन चाहता लोग, का चाहता? अब अभी तक जितना भी हम पंचायत में घूमनी है उनमें सबसे ज़्यादा ये भइल बा कि अब युवा चाहिए, युवा जनप्रतिनिधि चाहिए पूर्ण रूपेण। एमे कोई शक नहीं है कि कोई कंप्रोमाइज ना है। पूरे पंचायत में रुआ घूम के पता कर ली कि युवा चाहिए। कारण बा कि सरकार से लेकर हर चीज़ कहता युवा, तो ये जाके जनता भी अब कहता कि अब हमरा बुढ़ा नहीं चाहिए, युवा चाहिए। युवा रही आगे लड़ी, बुढ़वा बा जनप्रतिनिधि पीछे से लड़ेला, आगे युवा के खड़ा करेला। एकरा के देखते हुए एकरा के युवा के अब की चुने के विचार सारा जनता बनैले बा। बिल्कुल, युवा जनप्रतिनिधि के चुने के जौन मन बा रामपुर अटौली पंचायत के युवा लोग बना चुकल बा। और जौना स्थान पर हमने के बैठल बानी सन, बात करता निसन ब्रह्म बाबा के स्थान बा। आदमी के तब विकास छोड़ दी, विकास जी लाखों करोड़ों रुपया के बतौनी है योजना विथ एविडेंस की जौना में पैसा के निकासी हो चुकल बा। पंचायत में कहीं भी वो योजना के काम दिखाई नहीं दे, माने कि पूरा तरीका से लूटपाट करे के प्रयास जनप्रतिनिधि के साथ साथ प्रखंड के पदाधिकारी लोग भी जिम्मेवार बा। जौन की प्रखंड के पदाधिकारी लोग जनप्रतिनिधि के साथ मिलजुल के लूटे के प्रयास कैले बा। सिर्फ एक आदमी के गलती नहीं है। हमें प्रखंड के विकास प्रखंड पदाधिकारी के भी हम कहे के चाहता नहीं, बीडीओ से भी, ब्लॉक डेवलपमेंट ऑफिसर से भी हम कहे के चाहता नहीं कि रउआ ध्यान दी। रउआ कर्मचारी के मिली भगत से रामपुर अटौली पंचायत आज हाशिए पर पहुंच चुकल बा। आज कहीं ना कहीं रामपुर अटौली पंचायत के जनता जीते जी अपने आप के मरल महसूस कर रहा बा। लेकिन बदलाव के लहर सबसे सुखद बा रामपुर अटौली पंचायत के जनता खातिर कि शायद अब रामपुर अटौली पंचायत में बदलाव होई और ऐसा जनप्रतिनिधि के ना चुनल जाई
जौन जनप्रतिनिधि विकास के नाम पर नंगा नाच कर लेबा और लगातार लोग एजी के गरीब रोता कि काश हमनियों के दुआरी पर, हमनियों के दरवाजा पर सरकार के मूलभूत सुविधा पहुँचे रही, ताकि हमनियों के गरीब बानी सन, हमनियों के दिहाड़ी मजदूरी करे वाला बानी सन। आखिर सरकार छते वाला के काहे देता? वो गरीब आदमी के मालूम नहीं खे, वो माई के मालूम नहीं खे, वो बाबूजी के मालूम नहीं खे, वो भाई के मालूम नहीं खे, वो चाची के मालूम नहीं खे कि सरकार छत वाला के नहीं खे देत, सरकार गरीबे आदमी के देता। लेकिन ऐसा नामर्द जनप्रतिनिधि के चलते गरीब आदमी के मूलभूत सुविधा नहीं खे मिलत, बल्कि छत वाला के देवे के प्रयास कल जाता और रुपया पैसा वाला के देवे के प्रयास कल जाता। कहीं ना कहीं दुखद स्थिति बा रामपुर अटौली पंचायत। रामपुर अटौली पंचायत में पहुँच के पहला बार पत्रकारिता के इतिहास में हम दुखी भइल बा। काफ़ी पीड़ा बजी के जनता, लोग रोता, हाशिए पर बा, इंतजार में बा कि शायद परिवर्तन होई, शायद के हुआई जौन हमनी के दुख के हर ली। अभी कोरोना महामारी के चलते चुनाव कुछ दिन स्थगित बा, बहुत जल्द चुनाव होके जा रहा बा बिहार में। शायद अब जनता के उम्मीद बा कि अब की हमनी के अच्छा जनप्रतिनिधि चुनेम सन, जौन एगो ईश्वर बन के आई हमनी के दुआरी पर, और जौन आज आज़ादी के 73-74 साल से लंबित रहल है जौन काम, वो काम करी और वो माई के, वो बाबूजी के, वो भाई के, वो चाची के, वो बहन के आँख से आंसू पोछे के काम करी। कहीं ना कहीं जनता ये बात के इंतजार कर रहा बा। लगातार हमनी के बनल बानी सन, हकीकत दिखावे के प्रयास भोजपुरिया झकोरा के हमेशा रहल बा और आगे भी रही।